एह् आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस श्रुति खजूरिया कोला खबरां सुनो। राजौरी जिले दे नौशैहरा सैक्टर आह्ली कब्जा रेखा कन्नै लगदे लाम इलाके च सेना नै घुसपैठ दी कोशश गी नाकाम कीता। सेना दे अधिकारिएं आकाशवाणी समाचार गी दस्सेआ जे कल रातीं सेना नै आतंकवादिएं आसेआ भारत आह्ली पेठा कीती जाने आह्ली घुसपैठ दी कोशश गी नाकाम बनाया ऐ। रक्षा प्रवक्ता नै आकाशवाणी समाचार गी दस्सेआ जे सेना नै ड्रोन राएं अभियान चलाया ते घुसपैठिएं दी दो बाडीज गी दिक्खेआ। अभियान अजें जारी ऐ ते इलाके गी खंगालेआ बी जा'रदा ऐ। अधिकारी मताबक संदिग्ध आतंकवादिएं दे इक समूह गी रातीं न्हेरे दा फायदा ठुआंदे होई घुसपैठ करदे होई दिक्खेआ गेआ। इक आतंकवादी दा पैर बरूदी सुरंग पर पेई गेआ, जेह्दे करी ओह् फटी गेई। सौगे सेना दे जवानें आतंकवादिएं दी गतिविधि गी दिक्खने मगरा इलाके दी घेराबंदी करियै तपाशी अभियान रम्भ कीता। एह् घुसपैठी लश्कर-ए-तैयबा दे सिखलाई याफ्ता ते पाकिस्तान सेना दी खुफिया इकाई लेई कम्म करने आह्ले तबरेक हुसैन गी घायल हालत च सेना आसेआ गिरफ्तार करने मगरा होई ऐ। हुसैन मकबूजा कश्मीर दे सब्जकोट ग्रां दा बसनीक ऐ। सरकार नै रक्षा बलें गी मेक इन इंडिया राएं आपातकालीन हथियार खरीदने गी मंजूरी देई दित्ती ऐ। मंजूरी रक्षा मंत्री राजनाथ सिंह हुंदी अध्यक्षता च कल लग्गी दी इक बैठक च दित्ती गेई। इनें एमरजेंसी अधिकारें कन्नै रक्षा बलें गी जरूरत दे स्हाबै कोई बी नमें जां इस्तेमाल कीते जा करदे हथियार खरीदने दी खुल्ल हासल होई जाग। एह्दे तैह्त बलें गी फंड अपने बजट थमां खर्च करने होङन ते एह्दे आस्तै रक्षा मंत्रालय दी मंजूरी लैना जरूरी नेईं होग। इनें अधिकारें दा फायदा हासल करदे होई भारती वायु सेना ते सेना नै मानव रहित हवाई वाहन हेरोन दी खरीद कीती, जेह्दे राएं लद्दाख ते उत्तर पूर्व च निगरानी दे कम्मै च बड़ी मदद होई ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे भारत जनसंख्या ते अर्थव्यवस्था दौनें दे गै स्हाबै वैश्विक सतह पर उभरदी होई शक्ति ऐ ते एशिया च क्षेत्रीय शक्ति ऐ। उनें आखेआ जे भारत दुनिया दी जीवंत अर्थव्यवस्थाएं चा इक ऐ ते हाल दे ब'रें च एह्दे च बड़ा मता बाद्दा होआ ऐ। डाक्टर जयशंकर होर परगवे च उत्थे दे विदेश मंत्री जूलियो सीजर एरियोला हुंदे कन्नै सांझा संवाददाता सम्मेलन च एह् गल्ल आखी। दौनें नेताएं आपसी सैह्योग दे नमें खेतरें पर विचार विमर्श कीता। उनें वृद्धि, बपार, विकास, सांझेदारी ते निवेश दे मुद्दें पर बी चर्चा कीती। डाक्टर एस जयशंकर होरें दस्सेआ जे वैश्विक स्थिति पर उंदा बड़ा गै खरा विचार विमर्श होआ ऐ। राई-बाई दी पैदावार सरबंधी मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें इक बैठक लाइयै जम्मू कश्मीर च जानवरें गी होआ दी चमड़ी दी बमारी लम्पी दे फैलाव गी रोकने लेई कीते जा करदे तरीकाकारें दा जायजा लैता। बैठक दी अध्यक्षता करदे होई अतिरिक्त मुक्ख सचिव होरें अफसरें गी हिदायत कीती जे ओह् प्रभावत जानवरें दा फौरी तौर पर रिंग टीकाकरण करन ते एह्दे अलावा होर दुए जानवरें दी बी जांच करन। उनें दौनें निदेशालयें गी आखेआ जे ओह् लोड़चदी दवाइयें दी दस्तयाबी बी प्रभावत इलाकें च यकीनी बनान तां जे इसदे फैलाव कन्नै समें सिर निब्बड़ेआ जाई सकै। बैठक दौरान एह् जानकारी दित्ती गेई जे अजें तगर 12,831 जानवर एलएसडी थमां प्रभावत होए न, जिंदे चा 80 फीसद ठीक होई गे न। सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आखेआ जे कोविड संकट दौरान सेह्त माहिरें दी भूमिका महत्वपूर्ण रेही ऐ। उनें आखेआ जे डाक्टर ते सेह्त सरबंधी माहिरें दे नेकां जतन, मेहनत ते उंदी चुनौतीपूर्ण समें च प्रतिबद्धता म्हेशां चेता रौह्ग। सेह्त मंत्री होर कल नमीं दिल्ली च पद्म पुरस्कारें कन्नै सम्मानित डाक्टरें आसेआ आयोजित भारत सेह्त सरबंधी महोत्सव गी संबोधित करा करदे हे। डाक्टर मांडविया होरें आखेआ जे डाक्टर ते सेह्त सरबंधी माहिर स्हेई मायने च नायक हे, जिनें कोविड दे मरीजें दी जान बचाने ते उंदा इलाज करने च अपनी सेह्त दी परवाह नेईं कीती ते जीवन गी बी खतरे च पाई दित्ता। मुल्ख भरै च चलाए जा'रदे राष्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 210 करोड़ 31 लक्ख टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके दे न। पिछले 24 घैंटें दौरान 29 लक्ख 25 हजार टीके लाए गे। इस्सै अवधि दौरान मुल्ख भरै थमां कोविड दे 8,586 नमें मामले सामने आए ते 9,680 मरीज बल बी होए। अजें तगर इस लागै करी 5,27,416 मरीजें दी मौत होई चुकी दी ऐ। कोविड थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर 98.59 फीसद ऐ। कटरा कस्बे थमां 61 किलोमीटर पूर्व च अज्ज बडलै भुंचाल दे झटके मसूस कीते गे। एह्दी तीव्रता रिक्टर पैमाने पर 3.9 नापी गेई। आकाशवाणी जम्मू संवाददाता नै सरबंधी केंद्र दे हवाले नै जानकारी दित्ती ऐ जे झटके बडलै 2 बजियै 20 मिंटें पर मसूस कीते गे हे। आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार एकांश पासेआ डोगरी ते गोजरी समाचारें लेई कैजुअल अनुवादक ते समाचार वाचक, संपादकें ते तकनीकी सहायकें दे पैनल लेई दरखास्तां मंगियां गेइयां न। एह्दे लेई उमर दी हद्द 21 कोला 50 ब'रे रक्खी गेई ऐ। डोगरी ते गोजरी दे कैजुअल अनुवादक ते समाचार वाचकें लेई घट्टोघट्ट तालीमी काबलियत कुसै बी विशे च ग्रेजुएशन रक्खी गेदी ऐ। इसदे अलावा सरबंधत भाशा बारै जानकारी, उस भाशा च लिखना, पढ़ना ते अनुवाद करना औना जरूरी ऐ। एह्दे कन्नो-कन्नी मेदवार दी आवाज रेडियो च प्रसारण दे काबिल होनी चाहिदी। कैजुअल समाचार संपादक लेई तालीमी काबलियत ग्रेजुएशन दे कन्नो-कन्नी जर्नलिज्म यानी कि पत्रकारिता च डिप्लोमा जां डिग्री दा होना जरूरी ऐ। एह्दे अलावा मेदवार कश प्रिंट जां इलैक्ट्रानिक मीडिया च संपादक दे तौर पर कम्म करने दा घट्टो-घट्ट 5 ब'रें दा तजुर्बा होना चाहिदा। कैजुअल तकनीकी सहायक यानी टैक्नीकल असिस्टेंट लेई मेदवार ग्रेजुएट होने दे कन्नो-कन्नी कंप्यूटर ते साउंड रिकार्डिंग ते एडिटिंग दा जानकार होना चाहिदा। एह्दे लेई दरखास्तां 25 अगस्त 2022 कोला पैह्ले-पैह्ले इस पते पर भेजियां जाई सकदियां न: The Head of News, Regional News Unit, All India Radio, Panchtirthi, Jammu. दरखास्त दे कन्नै तालीमी काबलियत ते तजुर्बे सरबंधी दस्तावेज ते फीस दा बैंक ड्राफ्ट लाना जरूरी ऐ। जनरल कैटेगरी दे मेदवार लेई फीस 355 रपेऽ ऐ, जिसलै कि एससी, एसटी ते ओबीसी मेदवार लेई फीस 265 रपेऽ रक्खी गेदी ऐ। एह्दे च 18 फीसद दे स्हाबै जीएसटी बी लाया गेदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।